collector, by the deputy collector, all the MLAs of Bargains, and almost several MLAs present only. And basically the guidelines which we have to follow, SOPs, and किती open असतील किती open असतील ना. So few queries which we had in our mind, they're also cleared. Because थोडीशी कामं चालू असतात, important कामं आधी have to finish before the rains. Whether the trucks carrying material will be allowed, त्यांना त्यांचे permits लावचे पडतात ते असले. And markets, the markets will be open. त्याचे थोडे markets will remain open. थोडेसे नाईट मार्केट्स, कझिनोज आणि बाकीचे जे असतात ते बंद होते. वेटिंग विल बी लिमिटेड विथ 50 ओनली. मागीर आमचे बाकीचे कितें क्वेरीज आसा, ऑल दोज क्वेरीज आन्सर्ड एंड वी आर व्हेरी क्लियर अबाउट इट. मातशी क्लॅरिटी मातशी येयल्ली आसा. सो लेट्स वी हॅव कन्फर्म इट टील मंडे. फुडें मागीर तशें चालू उरता. इट इज अ गव्हर्मेंट हू विल टेक अ डिसिजन ऑन दॅट. Whether this lockdown period will increase, I will be just end on Monday or Monday. लॉकडाऊन केला आणि बॉर्डरी ओपन लॉकडाऊन टायम आसा तितले बॉर्डरी बंद जावपा जाय. एक्चुली तितलो जर आमी कटेल करता आनी जर रियली मॉनिटर करता जाल्यार अकॉर्डिंग टू मी जो इन्फ्लक्स आसा भितर पळय, दॅट हॅज टू बी कटेल. यू कॅनॉट चॅक देम ऑन द बॉर्डर. आनी यू नो रियली दॅट इज वन grey area where we still cannot say whether the people coming inside are positive or negative. पूजा गन लोग इधर करता, पैरासीटामोल लोग गन इधर करता. So on meter you cannot identify or you cannot detect. ताका लागून borders सील करून just for 3-4 days or more days for that matter. एक 10 तरी असे कंटिन्युटी दोन मॉनिटर करून की कालच्या दिसाक 8,000 people were went to the testing PHCs आणि 3,000 ऑर वे टेस्टेड पॉझिटिव्ह. तर 8,000 टेस्ट केले म्हणून 3,000 लोक मेळ्ळे. जर चड टेस्ट केले तर चड लोक मेळटे असले. तर ताका लागून वी रियली इट इज अ मॅटर ऑफ कन्सर्न. लोकांनी मदीं पीपल हॅव टेकन इट व्हेरी कॅज्युअली, बट ना पीपल आर सिरियस. नाव वी आर एडवायझिंग सिंगल मास्क, बट फ्रॉम द हेल्थ सेंटर्स आणि PHCs अक्रॉस इंडिया डबल मास्किंगाची आतां एडवायस येता. एक मास्क घालतले पळय तर लोकांक डबल मास्क घालपाक लायता. सो पीपल आर ऑल्सो स्केर्ड नाव एंड पीपल आर टेकिंग केअर. आणि म्हाका दिसता ऑलमोस्ट सगळे कडेन हे पसरत जाल्लेलें आसा. एंड पीपल हू आर सेईंग दॅट आमकां जावंच शकना, जो कोण आपल्याक आपूण बरो स्ट्रॉंग आसा जावंच शकना, तेंची एंटायर फॅमिली कोवीड पॉझिटिव्ह जाल्ली आसा. आणि नाव द सिरियसनेस हॅज रियली पेनिट्रेटेड टू द पीपल हू आर व्हेरी इग्नोरंट ऑर तेच्यानी केअरलेस बिहेवियर आसलो पळय. पीपल आर गेटिंग बिकमिंग मोर केअरफुल नाव. And except for Parvari MLA, he is busy with he is donating a hearse van, ambulance in Parvari. So he is busy there. Rest of the MLAs are there. Thank you, sir. Thank you. With the collector आमचे SDM and बाकी सगळे PI सगळे आमचे आमदार सगळे आमचे MLA व बाकीच. So just to discuss and brief the whole thing about lockdown, the measures, different measures. So सगळ्यांनी डिस्कस केलं. आता डिसिजन घेतला एक्झॅक्टली सर आपल्या डिस्कशन what is the So we all briefed up as to what is the lockdown about and what are the SOPs maintained, what will be banned, what won't be banned. All those things have been discussed. These are all the same. All the promise someone has already announced, especially through your through the media, and now we will just call to discuss. सर फाल्यां जे म्हापसा मार्केट आहे बद्दल काय की नाही? म्हापसा मार्केट वीकली जे फाल्यां फ्रायडे मार्केट. The Mapsa markets will all be, see there are items over here, one moment. Huh? Keeping same distance. Yeah, safe distance, maintain SOPs, face mask, all that has to be done. सो लॉकडाऊन केला बॉर्डरी ओपन आसा हे तुमचे कितें बॉर्डरी ओपन जाल्यार सेमच सांगलें आसा की बॉर्डरी येता ते पयलीं 1,500 लोक येताले, आतां फक्त 700 लोक येतात. पूण देट फॉर सम विथ बिजनसीस न्हू, मागीर थोडे एसेन्शियल सर्विसीस येतात, कॉमोडिटीज येतात. सो दॅट कॅनॉट पूट अ कंप्लीट स्ट्रक्चर ऑन दॅट बिकॉज वी आर नॉट वे मेंटेन लॉकडाउन. दी ऑल एसेन्शियल सर्विसीस कॉमोडिटीज आर ऑन इट विच इज रिक्वायर्ड टू बी डन. ऑन द रोड सायड ते फूड कार्ट गाडे ते टोटली बंद. That if there is pressure, no, not exactly. That will be on. That will be on. They maintain the SOPs. They all that is there.
एवरीथिंग ऑन अबाउट द पानपट्टीज एंड ऑल पानपट्टी विकली मार्केट जातलो सोशल डिस्टन्सिंग मास्क पण फाटल्या फावटी पयलें आमी ती सोशल डिस्टन्सिंग मेंटेन ना सो द मोमेंट लॉकडावन इज मेंटेन वीकली मार्केट जातली कितें एसेंशियल कंपनी लोक कमी जातली येवपाक न्हू सो ऑटोमॅटिकली ते रश आसतना सो पीपल कितें आतां केसीस वाडटा म्हणून डे बाय डे सो पीपल ऑल्सो वेरी कॉशियस अबाउट लोकांक खबर आसा टू टेक प्रिकॉशन त्या खातीर मुवमेंट खूब कमी जातलो ते सेकंड हँड बाजार विकली बाजार आसा पळय ते बंद